नुआपड़ा जिला सीनापाली अबकारी विभाग को बड़ धरणर सफलता। जबत होईछि 150 बोतल कफ सिरप, जड़े युवक गिरफ। गिरफ युवक जनक स्थानीय कोमनार गीताकृष्ण सरफ बोली जଣାपड़ी। आज सकाळु सीनापाली अबकारी विभाग कर्मचारी माने पेट्रोलिंग करुवा समय खड़ियाल बोर्डेन रास्तार पलसदा छकठारे बस्ता धरी छिड़ा होइतिबा जणे युवकंक उपरे तांकर नजर पड़िथिला। मनरे संदेह हेबारु अबकारी विभागर कर्मचारी माने युवकंकु पचराउचरा करथिले। पर बस्ता भितरु 150 बोतल एस्कफ नामक कफ सिरप बाहरिथिबा बेले एक मामला रुजु करी युवकंकु गिरफ करा जाय कोर्ट चारण करा जायछि। से पाखरे संदेहजनक भावे गोटे जणे ठिया उठिला। से पाखरे गोटे जणे एक बस्ता गोटे धरि रखिथिला। आमको सन्देह लगला ता पाखु गलु ता पचारलु कोन होली अछि होली पचारलु। से देखिकरी आमको छानिया हेला। तापर तार निजर परिचय देइकरी ताको तलाश करिवार ता पाखरु कोरेश्वरी बाहरला। से ता पाखरु 150 टा बाहरिछि आ हारारी 15 लीटर हो। अनेक दिन हला जिल्ला रे कोरेस कारोबार बंद रहिथिबा बेले पुणी थळे कोरेक्स बेपारी सक्रिय रहिबा घटना अबकारी विभागर चिंता बढ़ाइछि। नुआपड़ा जिल्लारू देवानंद तांडीଙ୍କ रिपोर्ट, ओडिशा संवाद।